पूजन विधि केर बरस ये सामान्य काल केर 31वां एतवार नवंबर महीना केर 5 तारीख 2023। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखल अध्याय 23 वचन संख्या 1 से 12। सुसमाचार पाठ के सुना। वो समय यीशु आदमी झुंड और अपन चेला मन के कहलाई, पंडित और फारिसी मन मूसा के गद्दी में तो बैठाई, से ले वो मन तोहरे मन के जे कोनो कहन से के करते और मानते रहबा, मगर उमन के काम के ना गुड़ियाबा, कारण कि उमन काहे तो कहन मगर करें नहीं। उमन भारी बोझा बांध के आदमी मना खंड में लाइद देवेन, मगर खुद अपने हैं अंगूर से हों के उठाए नहीं खोजेन। उमन हर एक काम आदमी मन के ध्यान खींचे लगिन करेन। उमन अपन ताबीज ढपला और अपन पोशाक के झबू लंबा करेन। भोज मन में मुख्य ठाव और सभागर मन में अगुवानी ठाव मन के मीडियाक बाजार ढांड ले जोहार जोहार पावेक और आदमी मन से गुरु कहायक, ये सब उमन के अनैत पे त्यासी लगेल। तोहरे मन गुरु कहाई होएक मा जुर ना करबा, कारण कि तोहर खाली एक जन गुरुआ है और तोहरे सबे के सबे भाई और बहन है का। दुनिया में केखो अपन आबा ना कहबा, कारण कि तोहर खाली एक जन आबा आहे जे स्वर्ग में आहे। धर्म अगुआ हो कहा वो एक मजूर ना करवा, कारण कि तोहर खाली एक जन धर्म अगुआ है यानी क्रिस्त। तोहरे मन में से जे सबसे बाढ़ है के से तोहर गुलाम बनो, जे अपने के बाढ़ मानेल से चोट करल जाई और अपने के चोट मानेल से बाढ़ करल जाई। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को my father Frederick Santumire SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि समाज में मान मर्याद मुख्य मुख्य ठाव जोहार जोहार पावेक और आदमी मन के ध्यान खींचे के मतलब से धर्म कर्म नहीं करे चाहिए, मगर समाज के निस्वार्थ सेवा करे और समानता और भाईचारा के समुदाय गठन करे के मतलब से। छोटकर रूप में कहबो होले फारिसी मन के कपटी और ढोंगी मनोभाव से छुटकारा पावे चाहिए। क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में यीशु यहूदी धर्म के पंडित और फारिसी मन के बड़ा जोर से गिरियन, कारण कि उमन मूसा नबी के नियम शास्त्र से ईश्वर के वचन तो सुनाएन, ईश्वर के वचन के सिखाएन, कारण कि उमन धर्म अगुआ होए के चलते मूसा के गद्दी में तो बैठाएं, मगर उमन उकर अनुसार खुद नहीं चलें। ईश्वर के वचन तो पंडित और फारिसी मन नियर ठकुआ आदमी मन से हो निकले पारेल। यीशु कहें कि उसन आदमी मन के बेस वचन के ग्रहण करे चाहिए, कारण कि वो मन ईश्वर वो तो ईश्वर के वचन है के और वो मन मूसा के गद्दी में बैठाए, मगर वो मन के चाल के नहीं गुड़िया एक चाहिए। वो मन के धर्म शिक्षा देवे के असल मतलब का रहे। पंडित और फारिसी मन के धर्म शिक्षा देवे के असल मतलब का रहे। जरूर आदमी मन से शाबाशी और प्रशंसा पावे और अपन नाम कमाए। वो मन धर्म कर्म के ईश्वर के महिमा लगिन नहीं करत रहाएं, मगर अपन महिमा लगिन करत रहाएं। वो मन सोचत रहाएं ऊंचे नभ में ईश्वर की महिमा होवे और नीचे धरती पर मेरी महिमा होवे। पंडित और फरीसी मन लिखे हमरे हरेक जन के हों कभी कभी हमार धर्म काम और अगुवाई के अपन नाम कमाए आदमी मन से खाए पिए मान सम्मान चाहे कोनो दान दक्षिणा पावे और उमन के ध्यान अपन बटे खींचे लगिन व्यवहार करे के परीक्षा होवेल। सावधान, हरेक आदमी के ई परीक्षा होवेल। फरीसी और पंडित मन लेके हमरे हो कभी कभी जे जे उपदेश देविल। चाहे नियम मन के बताइल से के खुद अपन लगिन लागू नहीं करिल। पंडित और फरीसी मन लेके हमरे हों काहेक बेरा तो काहिल मगर उकर अनुसार कारिल नहीं, काहेक बेरा तो कारिल मगर कारेक बेरा उकर उल्टा जाइल। का हमार उपदेश और हमार व्यवहार और काम मेल खाइल की हमार उपदेश चाहे हमार व्यवहार हमार काम संगे मेल खाइल की? का हमरे दूसरा मन के व्यवहार में जे कोनो ऊंचा आदर्श देखे खोजिल, विशेष करके छुआ मन के व्यवहार में हमरे ऊंचा आदर्श देखे खोजिल, सेकर अनुसार अपने खुद चलाथी की? आज काल छुआ मन अनेक कारण लगिन आयो आबा और गुरुजन के हुकुम नहीं माने। वो मन में से मुख्य कारण है कि आयो आबा मन और गुरुजन के गोइठ उपदेश सलाह और शिक्षा वो मन के व्यक्तिगत व्यवहार और नमूना संगे खाप नहीं खायल। वो मन कहन की झगड़ा ना करा, बीड़ी सिगरेट और हाड़ी दारू ना पीबा, ईमानदारी से चला, मगर अगर अपने मन छुआ मन के सामने झगड़ा लगवाई, बीड़ी सिगरेट और हाड़ी दारू पीबाई, बेईमानी काम करबाई, होले छुआ मन के मन में वो मन ऊपर आदर भक्ति घट जायल, कमती होयल। जितना कमती आदर उतना कमती आज्ञाकारिता, माने आदर भक्ति नहीं आज्ञा नहीं। सेकर से हुकुम छुआ मान हुकुम नहीं मानेन, जरूर दूसरा दूसरा कारण भी है, मगर ये गोटेक मुख्य कारण है कि का राउरे काहिल गोटेक और कारिल दूसरा की। छुआ मन के सामने राउरे के नमूना कैसना है, राउरे के गोइट और काम पूरा पूरी काप नी खायल होले भी हराहरी मेल खायल की, चाहे एक कोठू नहीं, एक कोठू नहीं होले कैसन मान बाएं। पंडित और फारिसी मान समाज से मान मर जाइत मुख्य मुख्य ठाव जोहार जोहार पावे और आदमी मान के ध्यान खींचे के मतलब से धर्म के अगुवाई करत रहाएं। ये सो कहन की क्रिस्तिया अगुआ मन के ये सब चीजों पर ध्यान केंद्रित नहीं करे चाहिए, मगर समाज के निस्वार्थ सेवा पर बगरा ध्यान देवे चाहिए। कोनो समारोह चाहे धार्मिक सामाजिक, कोनो समारोह चाहे धार्मिक सामाजिक कार्यक्रम में गेले अगर आदमी मान हमरे के ऊंचा सीट नहीं देवेन, कभी कभी जानते जानते नहीं देवेन, कभी कभी भूल से, अगर जयेसु हमरे के नहीं कहें, बैठक नहीं कहें, माइन नहीं करें, जैसन के हाथ चाहे गोड़ धोई के माइन नहीं करें, इज्जत नहीं देवेन और आदर से नहीं गोठियाएं, तो खराब तो लागेल, खराब लगे स्वाभाविक है के ईसन नहीं करे चाहिए, ईसन नहीं करे कथा। मगर ये के बहुत बड़ विषय चाहे बहुत बड़का गलती चाहे महापाप माने और उनका इकर चलते मोरोक प्रतिक्रिया रिएक्शन दिखाए, हल्ला करे और बदला घुरे के विचार रखे, क्रिस्तान मन के चाल नहीं होवे चाहिए, क्रिस्तान मन के ई चाल नहीं होवे चाहिए। जरूर दुनिया में तो इके तो करें, मगर एक एक बेर हमरे क्रिस्तान मानो दुनिया के मनोभाव के उल्टा जाए तैयार रही की क्रिस्तिया अगुआ मन के मुख्य मतलब का है के अपन लगे मान सम्मान ऊंचा ठाव और बड़ई कमाए की समाज के सेवा करे। का हमरे स्थान मान और सम्मान के आदमी मान के प्यार भलाई और सेवा से भी बाढ़ सोचिल, अगर नहीं सोचिल तो ये रकम के गोइट काहे कितना उचित है के जय सुहोनी करलाक, खाए को नहीं देलाक, पिए को नहीं देलाक, ठीक से माइन नहीं करलाक, इत्यादि इत्यादि। बीतल जीवन में हमरे कई बेर कौन कौन आदमी से बिगड़ जाई रही, ई लगिन कि वो मन हमरे के आदर सत्कार और इज्जत नहीं दिलाएं, चाहे ठीक से खाए पिए नहीं दिलाएं। आइज के सुसमाचार पाठ में यीशु और गोटेक बात के कहें, ओकर चेला मन के बीच ऊंच नीच मनोभाव नहीं रहे चाहिए, उल्टा समानता और भाईचारा के भाव रहे चाहिए। यीशु कहें कि हमरे कोनवे काम करत रहाब, कोनवे जाइत चाहे देश के आदमी रहाब, बगरा सिखल पढ़ल आदमी रहाब, चाहे बिल्कुल अनपढ़ रहाब, कितनो धनी चाहे गरीब रहाब, होले हो क्रिस्तीय समाज भीतरे सभे समान है कि क्यों ऊंच और चाहे नीच ना खाएं। कारण कि क्रिस्तिया समाज में सबकर आबा एके हेका यानी स्वर्गीय आबा ईश्वर, और सबकर गुरु एके हेका यानी हमार प्रभु यीशु क्रिस्त। एके आबा ईश्वर और एके प्रभु ऊपरे विश्वास करे के चलते हमरे सोभे समान है की। सेकर से यीशु के कहल अनुसार ओकर चेला मन के बीच ऊंच नीच मनोभाव नहीं रहे चाहिए, उल्टा समानता और भाईचारा के भाव रहे चाहिए। मगर हमरे जानिल की हमार समाज के मनोभाव इकर उल्टा है। समाज में आदमी मान के छोट और बड़ माने, कभी उमन के जाइत देख के, कभी उमन के चोट काम देख के, कभी उमन के कमाई देख के, कभी उमन के घराना देख के, बाढ़ घराना, चोट घराना इत्यादि दुनिया में मानेन और सोचेन और कहेन। हमरे क्रिस्तान मन हो समाज के मनोभाव से पूरा प्रभावित आही, सेकर चलते सुसमाचार के सोच के हमार नास नाड़ी में ढुकाए कितना मुश्किल है के तनिक सोचू। नमूना लगिन हमार भारत देश के संविधान में हो यह विचार लिखा है। हमार भारत देश के संविधान में सब के समान मौका और कानून के सामने समान अधिकार देवे और एक के कानून से सब मन के बाढ़ आदमी हो छोट आदमी हो सब कर एक के कानून अनुसार विचार करे के आदर्श आहे। संविधान के जरिए सब रकम के ऊंच नीच भेदभाव और छुआछूत रद्द करल जाहे, मागर खाली कागज में रद्द हुई है, मानवा मन के दिल और मन में रद्द नहीं हुई है, मन और दिल से डिलीट नहीं हुई है, कैंसल नहीं हुई है। हमारे समाज के रीति नियम मुताबिक क्यों क्यों मान बाढ़ बाबू है काए और क्यों क्यों मान चपरासी है काए, चपरासी गनाल जाए। इकर मतलब ये ना लगे कि जे मन चपरासी है काए से मन के इज्जत कम दिया है। हमारे समाज में जे मन छोट छोट काम करें जैसन के सफा सुथरा करें से मन के कैसन व्यवहार करें का वो मन के काम उतने है मोल के ना लगे जितना बाढ़ बाबू मन के रहे के नहीं होले के वो काम के करी बड़ बाबू मन कर पाए का आदमी मन के इज्जत वो मन के काम चाहे तनखा से गनायल की मनुआ मन के जाइत काम रंग तनखा इत्यादि देख के इज्जत करे ईश्वर के राइज के बिल्कुल विरुद्ध है के बिल्कुल उल्टा है के का हमरे सुसमाचार के लिए सोच के अपन व्यवहार और गोइट में कभी कभी कटको होले देखाए चेष्टा करील की कभी कभी अपन से चोट आदमी मन के जैसा कि जे मन सफाई करें वो मन के खाए के आगे हैं जय यीशु करील की नमस्कार करील की, जे मन छोट छोट काम करें वो मन नमस्कार खाए के आगे है हमरे वो मन के नमस्कार करील की कर ले मन खुश कितना खुश होवे। तो ये है कि यीशु क्रिस्त के विचार सुसमाचार के विचार ईश्वर के राज के लक्षण और हमरे कैसन करा थी कैसन चला थी। बेनती हे यीशु रावरे मोर गुरु मोर शिक्षक और डहर देखैया है कि मोके सच्चाई और ईमानदारी के डहर देखाओ, यकर से मोर गोइठ और काम मेल खाए परी, मोके हर प्रकार के ठकवा चाल कपटीपन से बचाऊ। आमीन।